जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जय मां शीतला खोड़वा कोबरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी सुअर बोर्ड, जिला बालोद, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत खोड़वा ठाकुर के भाग दो। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, एक गांव में मनोज अउ ओकर बड़ी बहन गंगा, छोटी बहन जमुना, तीन परिवार रथे। मनोज मन ह भारी गरीब रहिथे, रोजी मजूरी करके उनकर जीवन ह चलत रहिथे। तब मनोज ह एक दिन सोचथे कि मैं शहर जाके कुछ करहूं, पैसा कमाहूं अउ कुछ बन के दिखाहूं करके। तब वो शहर चल देथे। ए बीच में गंगा काम के तलाश में गांव में घूमथे। तब खोड़वा ठाकुर के मुंशी, जेकर नाम गोविंद रहिथे कुबड़ा, वो मिलथे अउ वो बोलथे कि खोड़वा ठाकुर घर काम हे, चल तोला काम करे बर जाना हे। खोड़वा ठाकुर ह गंगा ला देखथे, तब ओकर ऊपर आसक्त हो जथे अउ एक दिन खाना बनाए बर ओला धोखा से घर में बलाथे अउ ओकर इज्जत के साथ खिलवाड़ करथे। एकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन खोड़वा ठाकुर के भाग दो। लगा देवो। ए माँ, मैं कहाँ जाऊँ माँ? मैं कोन ला पोती कहूँ माँ? ए गाँव ले जाऊँ माँ? ए गाँव वाले मन मोला का कही माँ? ए दुनिया में मैं दर दर के ठोकर खाहूँ माँ। ए दुनिया वाले मन मोला एक से एक नाम से बुलाई माँ। ए माँ, ए दर दर के ठोकर खाए से अच्छा तो मोला मर जाना ही ठीक हे माँ। ए गंगा मैया, ए अपन अभागिन बेटी गंगा के पुकार ल ते सुन ले माँ। मोला ते अपन लहरा म ले ले माँ, मोला ते अपन कोरा म ले ले माँ। पागल लड़की, जवान लड़की होकर आत्महत्या कर रही है, शर्म नहीं आती? मोर असन अभागिन लड़की आत्महत्या करे नहीं तो अउ का कर सकथे? अरे, इस लड़की का आवाज तो मेरे दिल को छूने जा रहा है यार। ऐसा लग रहा है मानो इस लड़की का आवाज कभी न कभी जरूर सुना हो। पता करके देखना चाहिए कि लड़की रहती कहाँ है, नाम क्या है इसका। अरे लड़के, का होगे? तुम कौन से गांव में रहते हो? तुम्हारे गांव का नाम क्या है? तुम्हारा नाम क्या है? मोर नाव अउ मोर गांव के नाव ला जान के ते का? अरे वाह लड़के, हमारा फर्ज बनता है तुम्हारा नाम पता जानकारी लेने का, और तुम्हारा फर्ज बनता है नाम पता जानकारी देने का। ये बताओ, तुम कौन से गांव में रहते हो? मैं तो ये गांव के रहवइया। वो, ये तो हमारे ही गांव की रहने वाली लड़की है। नाम क्या है तुम्हारा? मोर नाव के? हाँ। मोर नाव तो गंगा। बेटा! ये दुनिया में मोर कोई नहीं है, मोर कोई भाई बहन नहीं है, मैं सिर्फ अकेली हूँ। वाह भगवान, आज भी मैं अपन बहन ला नहीं पहचान पाया तो नहीं पहचान पायो, मोर बहन भी मोला नहीं पहचान पावत हे। धोखा से दो चार झापड़ मार भी डाले। एला कैसे अपन पहचान बताओ, कैसे अपन परिचय दो? दीदी, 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 मैं तोर छोटे भाई मनोज हूँ, दीदी। यही तो जिंदगी ये। संगवारी, कभू अंजोर कभू अंधियारी, कभू अंजोर कभू अंधियारी। भाई मनोज। हाँ दीदी। मैं तोला कैसे पहचानतेंव भाई? हाँ दीदी। ये देख का बना के आ गे भाई। दीदी, तैं ये वर्दी ल देख के बोलथस, तोला कैसे पहचानतेंव भाई? हाँ भाई। का भेष बना के आय हस करके? हाँ भाई। दीदी, आज तोर गरीब अभागा भाई के किस्मत के ताला खुल गे दीदी। आज तोर गरीब भाई ला पुलिस इंस्पेक्टर की नौकरी मिले दीदी। भाई मनोज। हाँ। तैं बोलथस भाई, तोर किस्मत के ताला खुल गे कहिके भाई। हाँ दीदी। तोला पुलिस इंस्पेक्टर के नौकरी मिल गे भाई। हाँ दीदी। लेकिन भाई, हाँ। तोर परदेस जाए के बाद भाई, हाँ दीदी। ये तोर अभागिन दीदी के भाई, हाँ। किस्मत के ताला फूट गे। भगवान किस कसूर का दी है मुझे सजा, अरे जिंदगी यही है तो जिंदगी में क्या। का बात करथस दीदी? हाँ भाई। ऐसे तोर जिंदगी के रास्ता में कौन से कांटा हे दीदी, जो तोर पैर में चुभना चाहत हे? ऐसे तोर जिंदगी के रास्ता में कौन से पहाड़ हे जो तोला आगे चले बर रोकत हे? दीदी, आज जो कि अतका बड़े कदम उठाय हस, आत्महत्या करे बर जावत हस। दीदी, दीदी, बता ना, बता ना दीदी। भाई मनोज। हाँ दीदी। ये बात ला मैं तोला नहीं बता सकूं भाई। काबर दीदी? भाई। हाँ। मोला बताए में शरम। वाह दीदी। ऐसे कौन सी बात हे, जे बात ला बतलाए बर शरमात हस? दीदी, मैं तो तोर छोटे भाई हों ना, मैं तोर बेटा के समान हों दीदी। तैं मोर बड़े दीदी हस ना, तैं मोर माँ के समान हस। लेकिन ऐसे कौन सी बात हे, जे बात ला बतलाए बर शरमात हस? आज अगर अपन भाई नहीं बतलाबे ना दीदी, तो ये तोर भाई तोर से दोबारा बात नहीं करे दीदी। भाई मनोज, तैं कैसे बात करथस भाई? मैं बता तो भाई, तैं आ जा भाई। भाई, तैं परदेस जाए से पहले हमर मन बर तैं का काम खोजे रहे भाई? दीदी, मैं तो, मैं तो खोड़वा ठाकुर के घर काम खोजे रहेंव दीदी। भाई। हाँ। वो खोड़वा ठाकुर का भाई। हाँ। दोनों बहनी काम करे ला जात रहेन भाई। हाँ दीदी। वो खोड़वा ठाकुर ह भाई। हाँ। मोला खाना बनाए बर बुलाए रहिस भाई। हाँ दीदी। वो खोड़वा ठाकुर ह भाई। हाँ। मैं नहीं बता। दीदी। मैं कसम खा के कहत हों दीदी, आज अगर ये बात नहीं बतलाबे अपन भाई ला ना, तो ये तोर भाई तोला अपन चेहरा दोबारा नहीं दिखाय। भाई मनोज, ते अइसन झन बोल भाई। ते तो हमर जिंदगी के सहारा अस भाई। ते हमर से मुंह मोड़ लेबे त हमन कहाँ जाबो भाई? हाँ दीदी। भाई। हाँ। ते सुन सकबे भाई? जरूर दीदी। अपन छाती में पथरा ला लदा के ते सुन ले भाई। क्यों ना पत्थर लादना पड़ जाए दीदी। हाँ भाई। भाई। हाँ। मैं खोड़वा ठाकुर ला खाना बनाए बर गे रहेंव भाई। हाँ दीदी। ओ खोड़वा ठाकुर ह भाई। हाँ दीदी। अकेले लड़के भाग गे भाई। हाँ। मउका के फायदा उठा के भाई। ते बोलत का हस दीदी? ओ खोड़वा ठाकुर ह भाई। हाँ दीदी। तोर दीदी के इज्जत। दीदी! का बात करथस? ये खोड़वा ठाकुर के अतका बड़ा हिम्मत, हरामखोर, जो कि मोर बहन के साथ इस टाइप के हरकत करे हे। वाह रे ठाकुर, आज तोला गांव में जतका मान सम्मान मिले जात हे, वतका चढ़े बढ़े जात हस रे हरामखोर। दीदी, जब ये सब बात हे, त तोला घर में जाके जमुना बहन ला बतलाना चाहिए ना, ये का कदम उठाएस? भाई। हाँ। मैं जमुना बहिनी कर का जाके बतातेंव भाई? हाँ दीदी। ये गांव में जातेंव भाई। हाँ। ये गांव वाले मन मोला का कहितिस भाई? हाँ दीदी। ये गांव वाले मन मोला एक से एक नाम से बुलातिस भाई। हाँ दीदी। ये दुनिया में मैं दर दर के ठोकर खातेंव भाई। हाँ। ये ठोकर खाए से अच्छा मैं समझेंव भाई। हाँ। मोला मर जाना हे। नहीं दीदी। तोर सोच, जब खोड़वा ठाकुर मोर साथ इस टाइप के घिनौना हरकत करे हे, अइसन बुरा हश्र करे हे, त कोन मुंह लेके गांव गली में जांव, कोन मुंह लेके अपन बहन ले ये बात बतलांव? हाँ भाई। एकर से अच्छा मर जाना समझेंव। हाँ भाई। नहीं दीदी, दीदी, अब अतका सुनसान जगह मा अकेली लड़की, दीदी, चल, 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 चल घर जाबो दीदी। भाई। हाँ। मैं घर नहीं जांव भाई। काबर दीदी? भाई। हाँ। ते बोलथस भाई, पुलिस इंस्पेक्टर बन गेंव कहिके भाई। हाँ दीदी। भाई। हाँ। ते मोर से वादा कर भाई। दीदी, अपन छोटे भाई ला अइसे कोन से वादा करवात हस? भाई। हाँ। ते मोर से वादा कर भाई। का बात के दीदी? जब तक कि ते मोला इंसाफ नहीं दिलाबे भाई। हाँ। खोड़वा ठाकुर जो गुनाह करे भाई। हाँ। ओकर से ते बदला ला नहीं लेबे भाई। हाँ। तब तक के ते अपन अभागिन दीदी ला अपन चेहरा मत देख। दीदी, जब ते अपन छोटे भाई से वादा करथस ना, त तोर छोटे भाई भी तोर सामने कसम खाथे दीदी। कसम है भारत माता की और कसम है इस खाकी वर्दी की। जब तक के उस खोड़वा ठाकुर को हथकड़ी न लगाऊं दीदी, तब तक के आपको अपना चेहरा नहीं दिखाऊंगा दीदी। स्वर्ग से सुंदर, चल दीदी। सपनों से प्यारा है अपना घर द्वार। अंबर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, बहन का प्यार न रूठे कभी, घर द्वार न टूटे, बहन का प्यार न रूठे कभी, घर द्वार न टूटे। वाह भगवान, आज ये गरीब के घर में का से का गुजरत हे यार। मोला तो ये बात के खुशी हे दोस्त कि एक समय रिहिस दाना दाना के लिए तरसत रहे हंव। आज पुलिस इंस्पेक्टर के नौकरी मिले हे, ये बात ल लेके जहूं घर में, अपन बहन मन ल बतलाहूं, कतना खुशी मनाही। यही बात ल लेके जहूं अपन गांव में, अपन यार दोस्त मन ल बतलाहूं, कतना खुशी के माहौल बनही। ये सोच के बस स्टैंड से दौड़ते भागते हुए आत हंव, आज घर नहीं पहुंचे हंव। मोर बहन ला आधा बीच में आत्महत्या करत हंव रात हंव। वाह रे ठाकुर, अरे तोर घर में मोर बहन काम करत रहिस, वर्षों दिन गुजर गे ठाकुर। अच्छा से लेन देन, अच्छा से व्यवहार बना के रखे। आज अकेली लड़की जान के, गरीबिन लड़की जान के नियत खोरी काम करे रे, जो कि मोर बहन की इज्जत ल मिट्टी में मिला रे हरामखोर। तैं सोचत होबे ठाकुर कि गरीबिन के साथ अइसन हरकत करे हंव, कोन मोर का कर लिही करके। मैं तो अपन बहन के पास कसम खाए हंव रे, तोला जब तक हथकड़ी नहीं लगाहूं ना, घर वापस जांव नहीं रे। चलना चाहिए दोस्त, नया नया कारोबार है, पहला पहला ड्यूटी है, क्या हाल चाल है? सबसे पहले तो थाने तरफ चलूं यार, उसके बाद चलूंगा इन लोगों की चक्कर में। तो चलना चाहिए। खेत मा हीरा मोती जागे, अरे देश ला जवानी भावे। खेत मा हीरा मोती जामे, अरे देश ला जवानी भावे, एला तुमन सुनव मोर भैया। हाँ भैया। देश हमर सोन के चिरैया, मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन गुनव मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। हे मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। त ए गांव में अतिरिक्त झन रथो जी, जाओ कोन कोन नहीं आए त खटिया सन में उठा के लाओ। काबर कि मैं परिचय एक बार देथों। अउ मोर नाम हे हवलदार खटपटिया, अउ मैं काम करथों एक नंबर के घटिया। अउ जेन जेन ला काम कराना होही ना, तो मोर दायरे में आके काम करहू। अगर मोर दायरे से कोई बाहर गेव, ते मोर मूंछ अउ पेट ला देखत हो नहीं, पेट में चपकहूं अउ मूंछ में घुमा के फटेकहूं। मोला खबर मिले कि गांव के पुरुष मन ह बहुत दारू पियत हे करके। वहां तक के ठीक हे, पुरुष तो पुरुष, यहाँ के महिला मन बहुत ज्यादा गांजा पियत हे करके। कोन कोन गांजा पीथो, हाथ उठाओ तो। खैर कोई बात नहीं, ए हवलदार खटपटिया आगे, सबके खटिया उठा दिही। अउ इही गांव के खोड़वा ठाकुर अउ ओकर मुंशी हरामखोर कुबरा, काला खइन, काला पीन, का करिन, दुनिया भर के कारनामा करे हे। मैं ओहू ल देख डारहूं। चलो, थाने डहन चलना चाहिए, काबर कि नवा नवा साहब आने वाला हे। अउ एती देखव त खोड़वा कुबरा, एती देखव आम जनता जी। एती देखव त खोड़वा कुबरा, ओती देखव आम जनता जी। बीच म देखव खड्डो सातन हो जाथे उल्टा जी। मोला पेटलो राम बना दिए ना, मोला पेटलो राम बना दिए ना। हाँ, एती देखव त खोड़वा कुबरा, ओती देखव आम जनता जी। एती देखव त खोड़वा कुबरा, ओती देखव आम जनता जी। बीच म देखव खड्डो साहब तान हो जाथे उल्टा जी। हाय, मोला पेटलो राम बना दिए ना, मोला पेटलो राम बना दिए ना। पहुंच गेंव, लेकिन साहब के एती जाले दर्शन नहीं हे। ओकर आते तक थोड़ा आराम किया जाए। अरे, हवलदार का अभी तक पता नहीं चला यार। देखता हूँ ऑफिस खुला है, हवलदार गायब है। मैं सोच रहा हूँ हवलदार कहीं चाय वगैरह पीने गया होगा। अरे, चाय पीने या पान खाने जाता तो इतना समय तक आ जाता, ये गया तो गया कहाँ? अब कब तक बाहर में खड़ा होकर इंतजार करूं? इससे कहीं अच्छा ऑफिस में बैठकर इंतजार करता हूं। अरे वो ये अभी तो नहीं था यार, किधर से आ गया? यहाँ आराम फरमा रहा है। अरे वो हवलदार! अरे वो हवलदार! अरे वो, इही गांव के बिलई मैडम अस का वो? हत रे पगली, मैं तोला 10 बजे बलाए रहेंव, 9 बजे आ गे। खैर, कोई बात नहीं, अब आ गे त मोर पेट में बइठ अउ एक डहन के मेछा ल उठा के चुम्मा दे के चले जा। लगता है यार, हवलदार को आराम फरमाते गहरा नींद आ गया है और गहरा नींद के साथ साथ सपना भी देख रहा है। इतने गहरे नींद में सपना भी देख रहा है, मतलब इसको कोई अच्छा तरीका से जगाना पड़ेगा। अरे वो हवलदार! Yes sir. क्यों ऐसी ड्यूटी करते हो? अब बताहूं ते नी पतियाबे सर। कैसे करते हो? मैं मुड़ी ल खाल्हे डहन अउ गोड़ ला ऊपर डहन कर। कुछ भी बोलते हो, कुछ भी बोलते हो। No sir. No sir. Yes sir. या, सबसे पहले चेयर लगाओ, फिर बात करते हैं। Yes sir. मैं देखते ही समझ गया था, कहां कहां से कैसे कैसे लोगों के साथ ड्यूटी करना पड़ रहा है। मैं बतात हंव, काली बॉयलर साग में कम तेल डारहूं ना, हमर घर बाई ह जादा तेल डार रिहिसे, त मैं तीन घाव दौड़े रहेंव, तीन घाव ले। अरे, मैं मेरे लिए बोला कि तेरे लिए बोला? मैं कहेंव सर। अच्छा। बेटा हवलदार। अच्छा। कुर्सी खाली हे। हाँ। पेट भारी हे। हाँ। बैठ जा करके। वो खुद बोले, खुद समझ गए। Yes sir. ऐसे भी होता है इंसान। Yes sir. Yes sir बोलता है। नो सर। यहाँ पे रखो। Yes sir. ये ठीक है। Yes sir. हाय, बने लागे। संभाल बेटा, संभाल, पीछे से गैस छोड़ रहा है। पता नहीं क्या खाया, क्या नहीं खाया यार, इतना बदबू। मुरई भाजी होही सर। Shut up! मुरई भाजी वाले, हमसे मजाक करोगे? No sir. No sir. यहाँ पे रखो। Yes sir. क्यों हवलदार? Yes sir. हम तो नए नए ड्यूटी में आए हैं बेटा। हम तो पुराने हैं बेटा। क्यों रे? तेरे कौन पूछ रहा है? आप बताए तहन महूं बता देंव सर। हवलदार, जो सवाल करूंगा वही बतलाना, जो पूछूंगा उसी बात को बतलाना है। Yes sir. जितना बात करेंगे हम उतना ही करना है। Yes sir. हवलदार। Yes sir. सबसे पहले तो एक दूसरे का परिचय हो जाए। त ए जतका देखत हे ते मन हा अंधरा होही सर। ते इंस्पेक्टर, मैं हवलदार। क्यों रे? वो तो लोग देखकर समझ गए ना। तो सर? मेरा कहने का मतलब यह है, ये एक दूसरे का नाम पता परिचय बोल रहा हूँ। ओ, नाम पता? हाँ। त मोर नाम हे सर हवलदार खटपटिया, मूंछ वाला पेटलू। वो, मतलब हमारे थाना के अंतर्गत मूंछ वाले पेटलू के नाम से जानते हैं। Yes sir. अच्छा, ये बताओ, आप ड्यूटी कब से कर रहे हो? ड्यूटी सर, 35 साल। वो, 35 साल, काफी सीनियर हो यार। मैं अउ सीनियर हो जातेंव सर। अच्छा। मोर माँ हा पैसेंजर हे। क्यों रे? ऐसा हर एक इंसान सोचता है यार। हवलदार। Yes sir. फिर आपका उम्र कितना है? उम्र सर, 25 साल। क्यों रे? ड्यूटी बतलाता है 35 साल, उम्र बतलाता है 25 साल। अंते तंते होगे का सर? अरे, आगे पीछे भी हुआ होगा तो 25 और 10 होता है 35। तो ये बताओ, तुम 10 साल के थे तब से ड्यूटी करना चालू कर दिए? वाह सर, मैं तो मोर माँ के 3 महीना के पेट रहेंव तब के ड्यूटी कर। तुम मेरा भेजा खाएगा लगता है। नो सर। हवलदार। यस सर। ये बतलाओ बेटा, तुम्हारा शादी हो गया? पउर साल शादी करेंव सर। अच्छा। मोर मन माड़बेच नी करे। अरे। ए दे 6 महीना होत हे बिहाव करेंव अउ। अरे, अरे, शादी और बिहाव तो एक है। अलग अलग हे सर। कैसे अलग अलग होगा? शादी करबे त सर। हाँ। मड़वा गड़िया लागथे। अच्छा। नाचे लागथे। हाँ। कूदे लागथे। हाँ। खाए लागथे। हाँ। हागे लागथे। मुते लागथे। शादी में? यस सर। मतलब 3 दिन बर्बाद। पूरा बर्बाद। और बिहाव? बिहाव में सर, कोई टूरी पसंद आ गे। अच्छा। धर के उढ़रिया भगा जाव। हाँ। कोई मंदिर में चल दे। हाँ। लाली बंदर लगा दे। अच्छा। होगे बिहाव। चलो ठीक है, अपने तरीके से तुम शादी और बिहाव में ठीक ही अंतर निकाले हो अपने समझ के लिए। यस सर। लेकिन यार ये बताओ, आप शादी भी किए हो, बिहाव भी किए हो, दो दो बीवी रखे हो? यस सर। दो बीवी है, मतलब बच्चे कितने हैं? बच्चा सर, मोर डेढ़ बच्चा हे सर, डेढ़ बच्चा। अरे पूरा पूरा दो हो सकता है या पूरा पूरा एक, डेढ़ बच्चा बोलते हो? नहीं सर, मोर डेढ़ बच्चा। कैसे डेढ़ बच्चा होगा? अब शादी करेंव सर। हाँ। तेकर डहन के आंगनबाड़ी जात हे। ठीक। अब एदे अभी बिहाव करेंव। अच्छा। तेकर डहन के 6 महीना धर के पेट में घुमात हे। हम ही नहीं समझ पा रहे थे। अच्छा ये बतलाओ, जो माँ के पेट में 6 माह का बच्चा, उसको भी गिनती में ले रहे हो? काबर नी गनहूं सर। अच्छा। आंगनबाड़ी में रजिस्टर में लिखाथे। क्या चीज को? गर्भवती महिला को। हाँ। अउ रेडी टू ईट देवत हे प्रसाद। उसके लिए लिख रहे हैं? यस सर। अच्छा। त मैं तीन तीन पहर ले बोजवात हों त नी गनहूं सर? खर्च वहन हो रहा है, मतलब गिनती में लेना तो जरूरी है। जरूरी है। हवलदार। यस सर। थोड़ा विषय पे चर्चा करते हैं बेटा। यस सर। ये बतलाओ, ये जो हमारे थाना के अंतर्गत आने वाली जो क्षेत्र है, खासकर हमारे इस रूदा गांव का माहौल कैसा है? माहौल तो एक नंबर हे सर। अच्छा। मोला पटेल सरपंच बलाय हे सुबह कुन। अच्छा। कुकरा खाना हे। हाँ। बोकरा खाना हे। हाँ। साथ में पौवा निपटाना हे। मैं ये खाने पीने वाला बात नहीं बोल रहा हूँ यार। तो मैं ये बोल रहा हूँ, किसी प्रकार से कोई दंगा फसाद हुआ है क्या? ओ, दंगा फसाद। मैं हा पटेल घर डहन गेंव सर। अच्छा। त फटाका फूटत रहय। ठीक। त मैं पूछथंव, का होगे अइसे करके? त ओ कथे कि पटेल घर गुड्डू आहे कथे। अरे। त मैं कथंव, ओकर नाम गंगा प्रसाद नहीं, राम प्रसाद धरहू कथंव। अरे यार, मैं गंगा प्रसाद और राम प्रसाद के बारे में बात नहीं कर रहा हूँ, मैं ये बोल रहा हूँ दंगा फसाद। दंगा फसाद बोले तो हो हल्ला शांति भंग हुआ है क्या कहीं? ओ, हो हल्ला शांति भंग। हाँ। अब काला बताओं सर। हाँ। ई गांव के खोड़वा ठाकुर। अच्छा। अउ ओकर मुंशी हरामखोर कुबरा। अरे। का भैंसा मटन ला खाइस, का बोकरा गोस ला खाइस, अरे। का सुरा गोस ला खाइस। क्या कर दिए? 70 साल के डोकरी ल बीच तरिया म फटिक दिन। अरे। अउ ओहू डोकरी मरे न बूड़े, बीच तरिया म पालकी मोड़ के बइठे हे। अरे। अउ बचाव, बचाव कहि चिल्लात हे। हाँ। ततिक ठंडा म कोन घलक बचाय बर कूदे। बड़ा अजीब केस है यार। और क्या कर दिए? अउ सर, 16 साल के कन्या। अरे। रेल के पटरी पटरी भागत हे। क्यों? मरे बर। हाँ। त ओ डहान ले पसिंजर आय, ना रेलगाड़ी आय। त मरिस न बाचिस। ये बड़ा अजीब अजीब केस है यार हमारे रुदा गांव में। अच्छा ये बतलाओ, वो जो लड़की है 16 साल की, वो रेल के पटरी में दौड़ रही है मरने के लिए करके बतला रहे हो, वो क्यों मरना चाह रही है? ई गांव के खोड़वा ठाकुर सर। अच्छा। अउ ओकर मुंशी हरामखोर कुबरा। अरे। दोनों कोई मिलके वो लड़की के साथ इज्जत से खेले हैं सर। ओए हवलदार, ये बात आप कहाँ सुने? मैं ठेला डहान गुटखा खाय गे रहेंव तब सुनेंव सर। हवलदार, इस बात को तुम आधा अधूरे सुने हो यार। इस बात को बताऊं तो मुझे खुद को शर्म लगता है हवलदार। वो कैसे सर? हवलदार, ये बात हमारे ही घर की बात है। जो मेरा बड़ा वाली बहन है ना गंगा नाम की, ये खोड़वा ठाकुर के घर में काम करने के लिए जा रही थी। वर्षों दिन गुजर गया, अच्छा से लेन देन, अच्छा से व्यवहार बना कर रखा था ये खोड़वा ठाकुर। पता नहीं क्या मेला मनाया, क्या त्योहार मनाया, उसको खाना बनाने के बहाने बुलाया घर में, और नशे की हालत में शायद धुत था वो, और अकेली लड़की जानकर, गरीबीन लड़की जानकर नीयत खोरी काम की, जिससे कि मेरी बहन की इज्जत मिट्टी में मिला दिया यार। हवलदार। Yes sir. ये बात जब से सुना हूँ, मेरा तो दिमाग खराब हो गया है। तोर दिमाग खराब हो गे हे, मैं पूरा म पूरा खराब हो गे हंव। बिल्कुल हवलदार। काबर कि मोला पहिली ले पता रहतिस सर। क्या चीज? कि वो तोर बहिनी हे कहिके। तो क्या करते? मैं तोला खड़े खड़े फांसी दे देतेंव। तुम मेरे को फांसी देता? काबर कि सर। हाँ। तोर बहिनी मोर बहिनी हे सर। बिल्कुल सही बोल रहे हो। तोर माँ मोर माँ हे सर। ऐसे भाई लोग सोचे यार। अउ काली चल के बाई लाबे त तोर बाई मोर बाई हे। ये दीदी हो जाएगा क्या, बीबी भी हो जाएगा? बीबी नहीं होय का सर? कैसे बात करते हो यार? हवलदार। Yes sir. मैं अपने बहन के पास कसम खाया हूँ हवलदार, कि जब तक कि उस खोड़वा ठाकुर को हथकड़ी नहीं लगाऊंगा ना, तब तक घर वापस नहीं जाऊंगा। हवलदार, ये भी सोचा कि चलो आज मेरा पहला ड्यूटी है, जाऊं थाने तरफ, हवलदार को साथ लूं और चलूं उन लोगों के चक्कर में, ये सोच कर आया हूँ। Yes sir. फिर चले? चले सर। लेट नहीं करते। चलो सर। चलिए हवलदार, अब हम दोनों तो खाकी वर्दी वाले हो गए। Yes sir. किस बात का डर है? कोई डर नहीं है सर। चलो बिंदास चलते हैं। अब तो बन गए थानेदार भैया, अब डरी काहे का? तो बन गए थानेदार भैया, तो बन गए थानेदार भैया, अब डरी काहे का? अब डरी काहे का रे भैया, अब डरी काहे का? अब डरी काहे का रे भैया, अब डरी काहे का? तो बन गए थानेदार भैया। अब डरी काहे का? अब तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? अब तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? अब तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? हवलदार। Yes sir. अरे यार, मेरे को बहुत ज्यादा थकावट महसूस हो रहा है हवलदार, अब मैं बिल्कुल नहीं चल पाऊंगा। और कितना दूर है? अभी तो 35 किलोमीटर बाँचे हे सर। हवलदार, ये बात मेरे को पहले बताए होते सर, 35 किलोमीटर है करके ना, तो मैं किसी के बाइक को मांग कर आता यार। अब काकर बाई ल मांगते सर, उही ल पहिली ले बता रहते तो मोरे बाई ल धर के आ जा रहते। मैं बाई नहीं बोल रहा हूँ यार, बाइक बोला। बाइक बोले तो मोटरसाइकिल। ओ, मोटरसाइकिल। हाँ। चलो एक काम करते हैं, रोड पे निकल जाते हैं, किसी से लिफ्ट लेकर चले जाएंगे। अब काकर सन लिपटबे सर, चला मोरे में लिपट। हवलदार, मजाक का वक्त नहीं है बेटा, चलो तुरंत चलते हैं। चलो सर। अब तो बन गए थानेदार भैया, अब डरी काहे का? अब तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? अब तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का? अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का? अब तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? अब तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? हवलदार। Yes sir. अब तो मैं चल ही नहीं पाऊंगा यार। अब जाए घलक जरूरत नहीं है सर। अच्छा। ए आगेन खोड़वा ठाकुर के महल। पहुंच गए? Yes sir. कौन सा वाला मकान है? ये बड़े बड़े लाइट वाला। वो वाकई में यार, खोड़वा ठाकुर का नाम जैसा ऊंचा है, वैसा उसका मकान भी देखने लायक ऊंचा है। वो तो है सर। सही बात है, बड़ा लोगों का बड़ा कारोबार होता है। हवलदार। Yes sir. लेकिन यार, देखता हूँ बीच गली में इतना बड़ा मकान और दरवाजा खुला है और बिल्कुल सुनसान लग रहा है। अइसे कर तो सर। हाँ। जा तो अंदर डहर ले देख के आ, मैं बहिरी में खड़े हूँ। क्या रे? मैं जो बोलने वाला रहता हूँ, वही मेरे मुंह से चुरा लेता है। त काबर पिछुआ जाथस कथों भाई? हवलदार, एक काम करो बेटा, तुम जाओ अंदर पता करके आओ, मैं दरवाजे के पास खड़ा हूँ। अभी जाथों सर। तुरंत जाओ। Yes sir. कोन हो जी? हरे कृष्ण हरे मुरारे। सर, सर, सर। क्या बात है? अंदर तो पूजा चलत हे सर। कैसे बात करते हो? समय क्या हो रहा है? 1:30 बज के। अरे, हाथ में घड़ी नहीं है, डेढ़ बज के 30 मिनट हो रहा है। हवलदार। Yes sir. अभी 12 बज रहा है, 12 बजे कौन पूजा करेगा? चलत हे सर पूजा अंदर में। कैसे बात करते हो? किसका आवाज है? लगभग 70-80 साल के बुजुर्ग का आवाज है सर। मतलब बुड्ढा का आवाज है? Yes sir. तो कुछ सुने हो? Yes sir. क्या सुने? पतली कमरिया बोले हाय, हाय, हाय। पतली कमरिया बोले हाय, हाय, हाय। लचके कमरिया बोले हाय, हाय, हाय। पतली कमरिया बोले हाय, हाय, हाय। लचके कमरिया बोले हाय, हाय, हाय। हाय, हाय, हाय। मैं तेरे से सही पूछ रहा हूँ यार, पूजा में क्या सुने? त पूजा में का चलही सर? क्या चल रहा है? हरे कृष्णा हरे मुरारी। वाह, वाह, वाह। अउ रोज मिले मोला अटल कुंवारी। ये कहाँ का वेद मंत्र है? मेरा वेद मंत्र। मेरा वेद मंत्र है। हवलदार। Yes sir. ये तेरे सुनने में गड़बड़ी है। चलो अंदर जाकर पता करते हैं। चलो सर। चलो, चलो, चलो। अरे रे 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 रे। वाकई में यार, ये बुड्ढा, ये बुजुर्ग ना, 70-80 बोल रहे थे, 70-80 नहीं, करीब करीब 100 से कहीं पार हो गया होगा। त 100 से पार होगे त हमला देख के काबर कांपत होही कथों भाई? हवलदार, ये हमको देखकर नहीं कांप रहा है बेटा, इसका उम्र अधिक हो गया है ना, इसीलिए इसका शरीर कांप रहा है, हिल रहा है। त उम्र अधिक हो गया तो मर जाना चाहिए। क्यों रे? भगवान जिस दिन उसका अंतिम दिन लिखा होगा उस दिन मरेगा ना, ना कि तेरे कहने पे मर जाएगा। हवलदार। Yes sir. ये बताओ, मान लो तुम इतने उम्र के बुजुर्ग होते और तुम्हारा शरीर ऐसे हिलते डुलते तक रहता तो तुम क्या करते? मैं का करतेंव? डेमोक्रान खा के मरी जातेंव। तेरे से बात करना भी मूर्खता है, लेकिन यार इसको देखता हूँ तो इसका कंडीशन खराब है, इतना कांप रहा है, हिल रहा है, बहुत ज्यादा उम्र का है। कोई लंबा चौड़ा बात करेंगे, फट से चला गया, मर गया तो हम लोग फंस जाएंगे। Yes sir. बिल्कुल शॉर्टकट में बात करते हैं। शॉर्टकट में सर। ओ दादाजी। हाँ, बोलो बेटा। दादाजी, आप खोड़वा ठाकुर के क्या रिश्ता लगते हो? अरे, हम उनके दादा दादी हैं बेटा। हवलदार। Yes sir. ये बोलता है खोड़वा ठाकुर के दादा दादी हैं करके, लेकिन हमारे जानकारी में खोड़वा ठाकुर के दादा दादी तो मर गया है, खत्म हो गया है। ते शमशान ले आ होही का सर? हो सकता है किसी रिश्ते बंदी का दादा दादी होगा। हो सकथे। दादाजी, आपका नाम क्या है? मोर नाम ला केहे बेटा? हाँ, हाँ। मोर नाम हाबे रे सुखनंदन। वो हवलदार। Yes sir. देखो कितना प्यारा नाम है यार, इतना पुराना बुजुर्ग है, उसके बाद भी कितना प्यारा नाम है, सुखनंदन। नहीं तो पहले पुराने बुजुर्ग लोग कैसे नाम रखते थे? वही दिन के हिसाब से। हाँ, दिन के हिसाब से, जैसे सम्मारू, मंगलू, बुधारू, बृहस्पतु। उधर नहीं जाएगा। मैं पूरा हफ्ता जाही कहाथे। नहीं, नहीं, नहीं। देखो कितना प्यारा नाम है इसका, सुखनंदन। त एकरो तो दिन के हिसाब से सपड़े हे सर। कैसे? शुक्रवार दिन जनम अइसे, नाम पड़े हे सुखनंदन, हाँ। अउ बइठे हे घर के अंदर। अरे दादाजी, वो जो साइड में खड़ी है वो कौन है? एला केहे बेटा। हाँ, हाँ। अरे ये मोर डौकी हे रे। क्या बताऊं रे? हवलदार, मर जाएगा बेटा, सीधा पकड़। हवलदार, क्यों इतना गुस्सा कर रहे हो? देख ना सर, मोरो दू दू झन बाई हे। हाँ। ए वो बाई, ए वो श्रीमती कथों। अच्छा। ये तो डायरेक्ट डौकी। अरे बोल दिया, क्या गुस्सा करना? कहने का मतलब इसका श्रीमती है, है ना? Yes sir. बुजुर्ग आदमी, बोल दिया तो गुस्सा नहीं करना। Yes sir. है ना? दादाजी, आपका जो ये श्रीमती है उसका नाम क्या है? एकर नाम ला केहे बेटा। हाँ, हाँ। एकर नाम हाबे रे भागो। हमेशा छोड़ता है। सेंट कैसे है सर? ऐसा बोल रहा है माना कि इत्र का छिड़काव किया हूँ। सेंट कैसा है? कहाँ भाग रहा है? भागो किहिस तब भागेंव सर। ये तो हाल है, पहले सुन लेना चाहिए, समझ लेना चाहिए बात क्या हो रहा है। मैं बोल रहा हूँ दादाजी, आपका जो श्रीमती उसका नाम क्या है? तो बतला रहा है भागो। मैं भगा के हूँ। अच्छा हो गया भागो बोल दिया, और कोई हागो बोलता तो? वो तो मतलब नहीं है सर। हवलदार। Yes sir. और ज्यादा क्या बात करें? अच्छा, हम पूछते हैं, ये बताओ दादाजी, आपकी जानकारी में खोड़वा ठाकुर कहाँ है? अब नहीं मालूम बेटा कहाँ गए। आप लोग कब से आए हो? आज ही आए बेटा। हवलदार। Yes sir. इन लोगों कंडीशन खराब है, ज्यादा बात नहीं करते, लेकिन बाद में ये मत कहना कि सर ये बात पूछना था करके। अगर मेरे से पूछने में कोई बात छूट रहा हो, तुम देख लो, पूछ लो। अब काला पूछों सर, तोर असन फुल पैंट वाला ला तो बेटा बेटा कहाथे। अच्छा। त मोर असन हाफ पैंट वाला ला कहाँ छोड़ही? अरे। अउ मोला बेटा कहलाना पसंद नहीं है। क्यों? भले मैं तोला बेटा कह सकता। तो क्या करें? बस जाते जाते डोकरी के ओकर मुंह ल देख लेते। क्यों रे? तुम इस बुढ़िया का चेहरा देखकर क्या करोगे? हाँ बेटा हवलदार। हाँ बोलो दादाजी। अब डोकरी ढाकरी के ला का देखबे रे? हवलदार, जो बुजुर्ग लोग बोलते हैं ना, उस बात को ध्यान में रखना चाहिए, उसके बताए मार्ग पे चलना चाहिए, है ना? Yes sir. कहने का मतलब, बुजुर्गों की बातों पे ध्यान देना बहुत जरूरी है। Yes sir. ठीक। हाँ बेटा हवलदार। हाँ बोलो दादाजी। जाते जाते मोर बात सुन ले बेटा। हाँ दादाजी। अगर जिंदगी में आगे बढ़े के हे ना, जी दादाजी। ते हमर असन सियान मन के ला धरे करो रे। मैं बोला ना, जो बुजुर्ग लोग बोलते हैं उस बात को बिल्कुल लेकर चलना है, उसके बताए मार्ग पे चलना है। Yes sir. तो कभी इंसान धोखा नहीं खाएगा। Yes sir. हम लोग जब यहाँ पे आए, आते समय तो ये इधर कटने के छोड़ उधर जा रहे थे हम लोग। Yes sir. एक बुजुर्ग मिल गया, उसको पूछे कि रुदा का बस्ती किधर है, तो इधर जाओ भैया, इधर। इधर आ गए तो मिल गए ना। कहने का मतलब, बुजुर्ग लोग जो बोलते हैं, झूठ कभी नहीं बोलते हैं। Yes sir. हमने दादाजी से आज जो भी पूछ रहे हैं ना, तो ये सुमरन भगवान तुल्य है, झूठ नहीं बोल सकता। Yes sir. तो दादाजी, जब भी खोड़वा ठाकुर आए तो बतलाना थाना से हवलदार इंस्पेक्टर आए थे करके। और कभी समय निकाल कर आएंगे। फिलहाल जा रहे हैं दादाजी, राम राम। राम राम, राम राम, बन गे मोर काम। बन गे तोर काम? 2 दिन बाद आत हों बेटा, तहन लेगहूं तोला तीरथ धाम। भागो लुगरा लुगारो। डरपोक कहाँ के? हाँ, मैं तो डौकी हूँ। मुनीम। बचने के लिए इंसान को क्या से क्या नहीं करना पड़ता। अच्छा। और बेटा, आगे चलकर क्या से क्या नहीं करना पड़ेगा। ते पाप करत, मैं सजा भोगों रे। कहते हैं ना मोने, गेहूं के साथ तो कीड़ा भी जाता है बेटा। वो तो राम आजत करही। और ये क्या पहन रखा है? लुगरा। अरे पूरा निकाल दो बेटा, काम हो गया। ओकरे पेराक नाने से मोला। इज्जत नहीं है का? हाँ, आधा मैं साया नहीं पेरे हूँ। उसकी जरूरत लेडीजों को पड़ता है मुने, हाँ। जेंट्सों को नहीं। सही बात है। क्या कर रहा है? मुनीम, मैंने साड़ी की बात की बेटा, थोड़ा बहुत इज्जत बचा है, उसे भी तू नीलाम करने पे तुला है मुनीम। कहते हैं बेटा, हाँ। अगर पुलिस वाले एक बार आ गए, हैं? पुलिस तो बार बार आते हैं बेटा। पुलिस आ रही सी? हाँ मुनीम। मैं तो घूम घूम ले ढका रहे हूँ। तुम्हें क्या लगा? हाँ। आज का दिन, अच्छा। और आज का शाम हमारे लिए आखिरी दिन और शाम होगा मुनीम। कैसे जी? जैसे ही अपना पैसा आएगा, हाँ। यहाँ से 9, 2 11 है। लेकिन यार मुनीम, कैसे जी? अगर इससे पहले पुलिस वाले आ गए, अच्छा। तो इस बार खेल होगा हम मुनीम। हाँ। मैं बनूंगा मदारी। अच्छा जी। और तू बनना मेरी बंदरिया। हाँ, तहन में तें नचाबे मोला। मौत के सामने किस किस को नाचना नहीं पड़ा है मुनीम। अच्छा जी। अब न जाने आगे चलकर कौन कौन और नाचेगा। नाचूं तोर बेंदरा है। लेकिन कितना भी कहूँ यार मुनीम, हाँ। कुछ भी कहूँ, आज मुझे बहुत अफसोस होता है कि मुझ जैसे बड़े आदमी को अच्छा जी। ऐसी घिनौनी हरकत नहीं करना चाहिए था। अभी कब पछतात है? उस लड़की की यादों में कहना चाहूंगा मुनीम, अजी कुछ भूलने, अजी कुछ भूलने, कुछ भुलाने, शराब और जाम का संग किया। किया। नशा तो आकर चली गई अपनी राह पर, हाँ। लेकिन तेरे प्यार ने बहुत तंग किया। ओ। क्या करूं रानी, क्या करूं रानी, तुम्हारी यादों में चैन नहीं पड़ता। कितना सताया पर भी ये दिल किसी से नहीं भरता। काश अपनी इज्जत के बदले मुझे एक थप्पड़ दिया होता, तो इसी थप्पड़ की याद में मैं आज संभल गया होता। पर कहते हैं मुनीम, इंसान कितना भी पाप कर ले, अगर भगवान की शरण में एक बार सर झुक जाए, तो कहते हैं बेटा, बड़े बड़े पापियों को भी माफ कर दिया जाता है। करथे, करथे। चल मुनीम, आज भगवान की शरण में सर झुका लेते हैं, बच गए तो बच गए, हाँ। और ना बचे तो इलाहाबाद। यार मुनीम, हाँ। ये मजाक का समय नहीं है बेटा। अच्छा जी। इधर आइए, बड़ा काम का चीज रखा है मुनीम। तू मरेगा तो मरेगा मुनीम, मुझे भी साथ ले डूबेगा बेटा। लोग तो गले में फंदे मरने के लिए डालता है मुनीम, मैं तुझे बचाने के लिए डाल रहा हूँ बेटा। कते पेड़ में लेगबे मोला रो? देखता हूँ तेरे साइज के हिसाब से कहाँ अच्छा लटक पाएगा। पेड़ में मत लेगबे। तो? राहेर बूटा में लेग जाबे। ताकि तू घोलंड घोलंड कर मर सके। बस। इतना भी कमीना नहीं हूँ मुनीम। का ठिकाना? कि मैं तेरी जान ले लूं। चलो मुनीम, आज भगवान की शरण में सर झुका लेते हैं, बच गए तो बच गए, वरना कुत्ते की मौत तो मारे ही जाए। सही बात। हे जगत के जननी माता, जय हो। आज ये लइका न जाने का गलत कर्म कर पारे हे मैया। आज ये लइका तोर शरण में आथे माई, बचाबे तब तहीं हस, अउ मारबे तब तहीं हस। कहते हैं ना मुनीम, अजी जिसने भी मांगा मैया से, अजी जिसने भी मांगा मैया से, पल भर में झोली भर गई। हाँ। और बिगड़ी हुई थी जिंदगी, जो पल भर में संवर गई। मांग ले मांग ले, मांग ले मांग ले, मांग ले, मांग ले। शादी मांगी ले, मांगी ले, मांगी ले रे मोरे जोड़ीदार, तोर जोड़ीदार। मांग ले, मांग ले, मांग ले रे मोरे झोले खाली हे, मोरे झोले खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे मोरे झोले खाली हे, मोरे झोले खाली हे। भर दिही माँ शेरों वाली, भर दिही माँ शेरों वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे मोरे झोले खाली हे, मोरे झोले खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे मोरे झोले खाली हे, मोरे झोले खाली हे। ब्रह्मा के ब्रह्मानी ल सुमरा, विष्णु के तैं लक्ष्मी दाई, विष्णु के तैं लक्ष्मी। शिव भोला के गौरा रानी, जगत के तैं जननी दाई, जगत के तैं जननी। ब्रह्मा के ब्रह्मानी ल सुमरा, विष्णु के तैं लक्ष्मी दाई, विष्णु के तैं लक्ष्मी। शिव भोला के गौरा रानी, जगत के तैं जननी दाई, जगत के तैं जननी। भर दिही तोर पार नइ पावे कोनो, तोर पार नइ पावे कोनो, भरे सबके झोली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे मोरे झोले खाली हे, मोरे झोले खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे मोरे झोले खाली हे, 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 मोरे झोले खाली हे। मोरे झोली खाली हे, मोरे झोली खाली हे, मोरे झोली खाली हे। मोर झोले खाली हे, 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 मोर झोले खाली हे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।